सारी रातेरो सुंदर कार्यक्रम चालू छ। हमार पेड गामेर तांडेर लोक आचो कार्यक्रमेर लाभ लीदे। एर बद्दल हमारे पेड गामेर तांडेवाळेन धन्यवाद मानू छू। वसोच हमार जो हरिभक्त मंडळ छ, ये सुद्धा आचो गायन कीदे। करन साधू संत के नाखे, लहानपण दे ग देवा, मुंगी साखरेचा रवा। मुंगी साखरेचा रवा। वा, वा, वा। करतानी समाजेर माई जर फरेर रिदो बाबू, वा रे वा वा। तो नानक्यापणेतीच आव छ। शाबास। नानक्या ती नानक्या। वा, वा, वा। कोनी क? हो रे। करतानी परमात्मान विनंती करा, ए भगवान, वा। हमारो बापू, हा वा। आज ओर मूर्ति स्थापना छ। वा। करतानी हमारे भगवानेन सुद्धा विनंती करेर छ, हमार बापून भी विनंती करेर छ। शाबास। प्रभु एर आत्मान तिरकाळ शांती द। The, the. आणि एर जो मूर्तिर माई छ, वा। एर माई एरो वास रे द। शाबास। आणि ओरो जो परिवार छ, हा। एन सुख शांती रकाड। हा। अतरा केतानी कार्यक्रमेन सुरुवात करा। शाबास। कारण साधू संत के नाखे, यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड शेवटचा दिवस गोड व्हावा। वा। कर आज शेवटेरो दन, हा। मिठो वेई चाय, वा, वा। ओरे सारू भजन। हा रे। करन, हा। 13 कोटी पाप कट जाए, भजन करे भजन करे एक घडी। वा, वा। एक घडीन आधी घडी, हा, वा। आधी घडीन पुनियात, हा, हा। तुळसीदास संग मिले तो कोटी कटे अपराध। अपराध। एक क्षणेती, हा, वा। हा, काई पाप कटच कच। कट। फक्त एक क्षणेती। वा, वा। पछ आपण तो सारी रात भजन कररे छा। हा, बा। हा? हा। पछ आपणो कतराक न कटेन चाव छ। शाबास। हा? हा, बरं। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता घडो मा पुण्यराशी, नमस्कार माझ्या सद्गुरु ज्ञानेश्वराचे। गोपाल कृष्ण भगवान की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। जगद्गुरु सेवादास भगवान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। आज के आनंद की जय। जग जननी, जग जननी जगेरी माता, तारे हाते मा सेरी सता, ए जग जननी, हा, हा। जग जननी, जग जननी जगेरी माता, तारे हाते मा सेरी सता, तारे हाते मा सेरी सता। रो याडी घडामोडी घडाई। तोन कच या, तोन कच याडी सेरी माता, तारे हाते मा सेरी सता ए। हा, हा। वा, वा। जननी जगेरी माता, तारे हाते मा सेरी सता, तारे हाते मा सेरी सता। हो, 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 हो। करतानी भजन को। जग जननी ए जग जननी जगेरी माता, तारे हाते मा सेरी सता। ए जग जननी, जग जननी, जग जननी जगेरी माता, तारे हाते मा सेरी सता, तारे हाते मा सेरी सता। ए हो। ब्रह्मा विष्णून जलमेन लाई। बोल, बोल। सृष्टीरो याडी घडामोडी घडाई। वा जोडी वा, वा ढोलक्या। तोन कच या, तोन कच याडी सेरी माता, तारे हाते मा सेरी सता। जग जननी, आहा। जग जननी, जग जननी जगेरी माता, तारे हाते मा सेरी सता, तारे हाते मा सेरी सता। कारण ब्रह्मा विष्णून जलमेन लाई। वा, वा, वा। सृष्टीरो याडी घडामोडी घडाई। हावनी। सृष्टीरो याडी घडामोडी घडाई। वा, वा, वा। ए या। ए या। तोन कच याडी सेरी माता। हा। तारे हातेम सेरी सत्ता। वा, वा। कारण ए या। ए या। ई जो विश्वेरो खेळ विया, हा, ई पण तारे हातेम छ। वा, वा, वा। बराबर छ? अरे। तू राईर पर्वत कर सकेची। हा, आणि पर्वतेर राई कर सकेची। राई कर सकेची। वा, वा। ई समरण शक्ती, हा, तारे हातेम तारे हातेम छ या। वा, वा। कोनी का? हा। कारण तारो बालक, हा, तारो दास, हा, तोन ध्यान लगाव तोन ध्यान लगारो छ। जरूर। आजो, आजो, आजे, आजो। पेट गामेमा आजो। आजो या। कोनी का? हा, बरे। तोन आणू लागच। जरूर। तार बिना, हा, हमार वाली कोई छे, वाली कोई। कारण चार खाणी चार वाणी निर्माण कीधी। वा, वा। जेन लागाव सो याडीला ताणी दिनी। जेन लागाव सो याडीला ताणी दिनी। जेन लागाव सो याडीला ताणी दिनी। हा, तोन भजया, तोन भज याडी वेद गाता, तारे हातेम सेरी सत्ता। आई जग जननी। हा, हा। वा, वा, वा। जननी जगेरी माता, तारे हातेम सेरी सत्ता, तारे हातेम सेरी सत्ता। ए, ओ। ए, आ, ए, ओ। चार खाणी चार वाणी निर्माण कीधी। बोल, बोल। जेन लागाव सो याडीला ताणी दिनी। जेन लागाव सो याडीला ताणी दिनी। जेन लागाव सो याडीला ताणी दिनी। तारे नामेती, तारे नामेती चालच गीता, तारे हातेम सेरी सत्ता। आई जग जननी, हा, हा। जग जननी, वा, वा। जग जननी जगेरी माता, तारे हातेम सेरी सत्ता, तारे हातेम सेरी सत्ता। हो, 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 हो। कारण चालू विषय पर बादल उमेश आडे, हमार आडे साहेब सामती 21 रुपयार बहुमान मळो, भेटी बद्दल धन्यवाद। वा। चालू विषय सुरुवात। वा। कारण ये या, ये या। चार खाणी, हा। चार वाणी, वा, वा, वा। येन तू निर्माण कीधी। हवे। जेन जेन जसो हार लागच, जेन जेन जसो खाणो लागच, वसो पण तू याडी लातानी खराय वाळी छी। सेर पालन पोषण करे वाळी छी। कारण या तू जन्मेन लाई। लाई, लाई, लाई। जना जन्मेन लाई, हा, हा। जना मुंडेम दात न र। हा, हा। जना पण तू दूध दिनी। दूध दिनी। कोनी का? हा। जना दात आवगे। अन्न दिनी, अन्न। जना पण अन्न दिनी। वा, वा, वा। ई कळा हा, तारेव छे। तार निराळी छे। या, हा, कोनी का? हा, बरे। करतानी बाबो, जीवनेर माई कू रेर छ, कू आगन जायेर छ, आणि जीवनेम काई करेर छ। हा, बरे। ई देखेरो, ई। देखेरो। कारण पाणी आंग पा बांधो बचे सारू करम। ए पाणी आंग पा बांधो। हा, हा। हो, हो। कारण चालू विषय पर पार्थ आशिष अग्रवाल, भावेश आशिष अग्रवाल, येंदुर सामती 21-21 रुपयार बहुमान मळो, भेटी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात करतानी भजन कोर। पाणी आंग पाळ बांधो। बचे आंग कर्म। बचे आंग कर्म। ईच खरो मन ईच खरो मनक्यार धर्म छ। वा, वा, वा। कोनी का? हा। धर्म काई छ? हा। सार रातेर भजन बोल रेच महाराज। अरे वा, वा, वा। बराबर छ? हवे रे भिया। शेवटे शेवटे पर। हवे। भागवत महाराज खूप छान बोलगो। बोलगो बिचारा। कोनी का? हवे रे। ई दरष्टान दुसरेर छ। हा। ई भजन दुसरेर छ। हा। अतरा लबाड महाराज। हा, हा, मा बस देख रे, देख रे जबा। हा। उ एकही घरेर बोलो कोनती सारी रात येती। सारी रातेर निरा एक वात छे। हा। हा। हाव रे। जेर काई कावळार गोविंद महाराज बिचारो मरण चलेगो। मरण चलेगो, स्वर्गवास वेगो। हा। ई कमीत कमी, हा, 10-12 सालेर आंग केगो तो। केगो, केगो। मुसलमान नमाज पढ़ रे कलागो। हा। एकेर जांग्या फाटगो। फाटगो। अन वन लारेर मुसलमान इज्जत ढाके करता। हा। हा। काजी तोणी वात की जको। हा, हा। हा, हा, हा। तम निरा दुसरेर खपकारे छो बडा। हा। अरे एक तरी मार भजन क्याच करन वता। मार भी भकाम यूट्यूब पे गया, ये यूट्यूब पेर भजन छ करतानी तरी को। आता वीर बापू। हा, हा। हा। कोनी का? करतानी अतरा भला लबाड मत ठोको रे भडा। मत रे, पाप। करन 40 पर संजय महाराज महादा, संजय माधा हन, काई? हनवते मुरमुरे एनु सामती 101 रुपया, नामदेव मोहन चव्हाण, ये हमार चव्हाण साहेबे सामती सुद्धा 51 रुपया बहुमान मळो, भेटी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात करतानी भजन। हा, वोर नाम कच भजन र। भजन। भजन पण वसो करणू लागच। करणू लागच। हा, संजय माधा हनवंते। ये बापू सामती 101 रुपया, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। करतानी पाणी अंग पादो, बचे अंग करम। ए पाणी अंग पादो, बचे अंग करम। ए मरेर अंग भिया काईतरी करो। बोला। करे बिना भिया ठाले मत मरो। हा, चुक जाय भिया तारो जलमेरो वरम। ए पाणी अंग पादो, बचे अंग। वा भाई वा। ए आय जलमेमा भिया काईतरी करो। भिया बोला। जलम लेतानी न ठाले मत मरो। चुक जाय भिया तारे जीवनेरो वरम। हा। बचे अंग कर्म। बचे अंग कर्म। ईच खरो मनक्यार धर्म। ईच खरो मनक्यार धर्म छ। शाबास। पण आपण धर्म भुलागे। भुलागे। आपण देख सुन कररे छा। कररे रे, कररे। काई कररे छा? अरे डॉक्टर तो डॉक्टर रच। डॉक्टर डॉक्टर रच महाराज। पण डॉक्टर लार एक कंपाउंडर र। हा। हा? हाव रे। डॉक्टर? हा। डॉक्टर लार कंपाउंडर र। र, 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 र। हा। हा। एक दन हकीकत अशी वेगी। वा, वा, वा। हुट चर रे। हा, हुट चर रे, चर रे। हा, हा। हा, हुटेर लडेम बिला अटकगो। बिला अटकगो। वोतेनी डॉक्टर अन कंपाउंडर चले जाव। हा। हा, हा, हा। पछ वोतेती। हुटे आळो हाकारो। डॉक्टरेन के। ए दादा। ए दादा। हा, डॉक्टर साहेब। हा, इकडी या म्हणे, इकडी या। हमार हुट क लागो न वगाडरो, न चारो खारो, न पाणी। काई वेगो चुकोन देखो कला। हा, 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 हा। जना डॉक्टर आयो। आयो। यो पर सारी हात फेरो। हा, लंडे कन हात। लंडे कन हात फेरो। हा। ओहो हो हो। हा, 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 एन बी। येर घोळा अच्छा कला। हा, नॉर्मल बीमारी। हा, म्हणजे डॉक्टर र नी रू। हा, डॉक्टर हमारा। हा? हा, डॉक्टर। डॉक्टर। हा। पछ वोतेती उरेन के लागो। हा। येर लंडेम क लागो बिला अटकरो छ। हा, ये बिलान काढणू लागस। छोरान हाक मारो। हा। ए छोरा। हा, दी भाटा लाग। दी भाटा लाग लागो। ये हुटेन पटक। हा, हा। हा, हेटे एक भाटा। हेटे एक भाटा नाके। उपरेती भाटा। उपरेती भाटा। हा। अन डॉक्टर मारो भाटा ना। हा, बिला फुट। बिला माई फुटगो। हा। अन डॉक्टर हुट उठो। उठो, वगाळ मारेन लगो। वगाळ मारेन लगो। अन पालो खायेन लागो। हा। हा। लोकून आनंद वाटो। डॉक्टर साहेब, तार फी काई छ क लागो? हा, हा, हा। 500 रुपया। 500 रुपया। 500 रुपया खाली फी छ क लागो। एक भाटाती मारेर 500 रुपया लेरोस क लागो। हा, हा। हा, 500 रुपया देना के। हा। हा, दोई। डॉक्टर चले गो। हा, वो अब थोडा दन रिदो कंपाउंडर। हा, दोई लढाई वेगी। वोंढरेन वाटो, अरे बाप रे। हा, हा, खाली 4000 रुपया मिना काढरो छु क लागो। हा, ई तो 50-50 हजार रुपया मिना कररोस। मिनार कररो छ। अतरेन मतलब छे। अतरेन मतलब छे क लागो। डॉक्टरेन के लागो, डॉक्टर साहेब, मार हिशोब। अबेती मार आणू बंद क लागो। हा, मार हिशोब कर द। हा। मग घर चलो जाऊ छु। हिशोब कर नाको डॉक्टर। हा, घर चले आवा। घर चले गो। ई कंपाउंडर। कंपाउंडर। मातो लगायो। मातो लगायो। एक ढोपटी लीधो। ढोपटी लीधो। ओम झाड गोळी भरो। झाड गोळी भरो। हा, निकळो गलीती। हा, निकळो गलीती। कोणाला खाशी हाय काय, कोणाला सर्दी हाय काय, कोणाला हागणी लागली काय, कोणाला छिकणी हाय काय। भागवत महाराजे सरीको कंपाउंडर। हा, कंपाउंडर। हा। निकळो। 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 अन कमीत कमी 70 वर्षेर डोकरी। डोकरी। हा। बीमार पडी वेरी घरे। बीमार पडी वेरी। अन वो घरे हुडियांग जारो। हा। जना, हा, लोक देख लिदे डॉक्टर। ए डॉक्टर। डॉक्टर साहेब। बापू तोन धन्य क लागो, हमार डोकरी ठीक तरी आयो रे बापू क लागो। हा, हमार डोकरी मरेन आरी जेन बचाल कला। हा, हा, हा। हा। पच वतेती कंपाउंडर मातो कंपाउंडर आयो। हा, हा। हाते मुंडे परेन हात फेरो। कती काई बजेट लागी कोनी। कती काई बजेट छेनी। हा, डोकरी गळे परेन हात फेरो। हात फेरो। हा। आत थोडा कळडो कळडो लागो। हा, आत कळडो कळडो लागरो। कांदा रचनी बापू। हा, कांदा रच आत। हा। हा, रच। पण ये बेंडे कंपाउंडरेन मालम छे। येन मालम छे, येन आत क लागो काईन काई अटकरो अडकरो छे। पच वतेती। हा। हाक मारो छोरा, ए छोरा। ए छोरा। दी भाटा ला क लागो। दी भाटा ला, दी भाटा। धाटो गो छोरा। दी भाटा लायो। दी भाटा लियायो। हा, वो कंपाउंडर हातेम झलायो। झलायो। एक भाटा हेटेती। हा, हा। एक भाटा ओर हातेम। हा। असो मारो। हा। असो मारो। हा। डोकरी जागे पर आज मरगी महाराज। हा वा। हा। लोक दिटे, हा। लोकून असो तात भडक रिसाई। हा, वो ढोपटी पकडे। असो मने ठोके। हा, वो ढोपटी पत्रे फेके। कमीत कमी डॉक्टर, हा, 1.5 किलो हांगो बी। 1.5 किलो हांगो रे। अन वो ढोपटी पकडन पत्रे पर। लोक पत्रे फेक दिरे। हा। बराबर छ। वा, वा। करतानी काई काई जाग हांगायवाळ छ र। वा, वा, वा। आपणी ढोपटी कती फेक दछ। हा। लोक किंमत करेनी। करेनी। लोकून ट्रीटमेंट सही चाव। चाव, चाव रे। बराबर छ। हा। करतानी चालू विषय पर राजू उत्तम राठोड येंदूर सामती 21 रुपया, सारिकाबाई राजू राठोड येंदूर सामती 21 रुपया, साल्वी राजू राठोड येंदूर सामती 21 रुपया, शिवानी राजू राठोड येंदूर सामती 21 रुपया, उत्तम महादू राठोड येंदूर सामती 21 रुपया, पारुबाई उत्तम राठोड येंदूर सामती 21 रुपया, सोनू उत्तम राठोड येंदूर सामती सुद्धा 21 रुपया। भेटी बद्दल धन्यवाद। आणि प्रत्येक जमाई छ कोनी काय? हा। हा, येंदूर प्रत्येक जमाई सामती पारितोषिक मळी, भेटी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात करतानी। हा। पाणी आग भादो पाचे सारू करम। ए पाणी आग भादो। ए छोरा। ए मनक्या वेतानी काई भिया कररो। बोला। अगाऊ सगाऊ मा ठालो पालो माररो। वा, वा, वा। हा। कना चुके वाळो जीवडारो वरम। ए बचे अंग, ए पाणी अंग। हा, हा, हा। हो, हो, आपण कर्रेचा काई। हा। हा? हा। आपण कर्रेचा काई। हा, वा। अन वेरोच काई। वा, वा, वा। हा? अरे, जीवने माय छा। हा, हा? हा। ई जो शरीर छ, हा। पाच तत्वेरो धाय मळो छ। वा, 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 वा। ई दुमार मळेनी। मळेनी रे, अनमोल। हा? हा। अनमोल कुडी छ ई। वा, वा, वा। हा? हा, वा। केरी तरी उसना वदार लाय छा। लाय छा रे, मांग मुंगान। मांग मुंगान लाय छा। वा, वा, वा। बराबर छ। हा। पण आपण हानू छेनी। छे। आपण डेअरिंग अलगच कररे छा। कशेक महाराज? डेअरिंग काई कररे छा। काई? एक दनेर हकीकत वात वेगी। वेगी, वेगी। हमार तांडेर छोरा। हाव। कमीत कमी 25 एक किलोमीटर दूरे पाया कर मेलो। कर मेलो। हा? वाया। पच वतेती वोन जारो सासरवाडीन। सासरवाडीन। अन शेजारी घर को गो। काय? वतरे ताण के लागो भिया। भियाऊ। मन के लागो कपडा छे रे। हा, तार कपडा। तार मन कपडा द के लागो, सासरवाडी जाऊं छु। हा। सासरवाडी जाऊं छु कन कजना। वा, वा, हा। वा। आंगेरो छोरा दयाळू। हा। ऊ रेताणी के लागो भिया। ए भिया। लेजो। लेजो। हा, वोन काई मना कोनी किदो। कोनी किदो। कपडा देना को। देना को। मस्त धोदान इस्तरी मार मेलो वागडा। मार मेलो, मार मेलो। कपडान बापू। हा। हा? हा। इस्तरी मार मेलो। वा। कडक कपडा, कडक। कडक इस्तरी। वा, वा। वोन रेताणी के लागो भिया, तू लेजारोची के लागो। लेजारोची। पण जसे मार कपडा छ, वसेज लान। वसेज मन होटो लान द के लागो। The. ठीक छ, काई हरकत छे के लागो। छेनी। ई मोटपणिया। हा। कपडा पेर लिदो। पेर लिदो। मस्त टकाटक। टकाटक वेगो। आज भी महाराजेर ऊज घोळ छ र। हा रे, महाराजेर घोळेन काई जोडज रेनी। महाराजेर कपडा झिगला देखो। हा, तमार महाराजेर पैंट देखो। हा, चकाचक। महाराजेर शेला देखो। हा, आपण चडी फाटरी जो केन मालम छ महाराज। केन काई घोळ मालम छ। जेर जेन भरमे माई छ र। मारो घोळ परबाती कळच, लोक हांगोळी करा। हा। हा। बराबर छ। आपण केल्यावणो बाई जर के भिया हांगोळी करलनी। इरिया कोनी कोनी बाई। हा, हा, रे तो बाई। बाई, बाई, भिया हांगोळी करलनी। बाई करूनी हांगोळी। महाराज हंगोळी करलनी भागवत महाराज। हा। परबाती किदो कोनी हंगोळी। राईट। आपण वळख लेणो। हा। काईतरी चंडी घोळ छ बा। चंडी फाटरी छ। बराबर छ। हा। पछी मोटपण या जमाई। हा। भागवत महाराजे सरीको। हा। अन मार भेनोय आबाई महाराजे सरीको। हा, तार भेनोय आबाई महाराज। हा, हा। हा, मस्तच महाराज। हा, हा। हा। कोनी का? हा। कडक कपडा पेर लिदो। पेर लिदो। इस्तरी मार मेलो। मार मेलो। अन निकळो सासरवाडी। सासरवाडी। अब जाते के साथ, अब सासूबाई तो खूबच प्रेम रच नी रे। हा। जमाई पर कवडा प्रेम रच। वा, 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 वा। हा। सासूर घणो प्रेम रच बा। जमाई आयो करन। हा, हा। सासूबाई असो व्यवस्था कीदी। पोळी करू का पुरी करू करा? हा, हा, हा। हा, हा, पछ वते ती, हा, दूधेवाळो चाया कीदी बाई। दूधेवाळो कीदी। हा। इलायची मारन। अभी मस्त पिलेर रनी। पिलेर रनी। हा। हा, हा। पितो, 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 पितो। पितो, पितो। एक ठेम कपडा पर चुगी। ये बाप रे। हा। एक ठेम कपडा पडी। कपडा पर चुगी। हा। पण हानु लुल्यो, लुल्यो। बराबर छ? हा। पण वो डाग रे जावच नी रे। डाग रे जावच नी। वो डागे की ज्ञान दिटो कोनी। हा, हा, हा। पछ वते ती साळो रेन को भेनोई। भेनोई। विशाल पियेची कलाव। हाव नी। हा? हा। अब मोटपणिया जमाई। मोटपणिया जमाई। महाराजे सरी। महाराजे सरी। हा? भागवत महाराजे बिस्टाल पिऊचू कलागो। हा। बिस्टाल साळो दरा नाको। दरा नाको। हा। ये आंगळीम नाक मेलो बिस्टाल। हा, हा। भेनोय हानु पिवन चुटकी मार। हा। को काई? हानु पिवन चुटकी मारा। हानु पिवन चुटकी मारा। अन पूरो अंगार पैंटे पडो। अन पूरो अंगार पैंटे पर। हा बे। असे मोटपणिया जमाई। असे मोटपणिया जमाई। हा। अन उजी के भेनोई। भेनोई। खरा खायची कला। हा, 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 हा। कनाई खायरच मालम छे बडा। हा, कनाई खायर मालम। अन ही मोटपणिया के लागो, है? हा, खरा खाऊचू कला। फुकटेरो खायन काय एगो। खरा लेल दो। नु जात्रा। मुंडेम नाक मेलो। हा। अन साळेन केरो। हा। चुटकी वजान, हातेम बिस्टाल, हा। मुंडेम पान, पान। अन वन ठेन के लागो। हा। हा, राजू। राजू। तार भेनोई स्टाईल देख के लागो। देख, देख, देख रे, नरेंद्र मोदी फिको पडच। खारी लेर पिलान छ के लागो। पचको थुकन झगलार, एवढी झगला वाला। हा। हा। आपका मोटरसायकल लेर पिलान छ के लागो। हा, हा, हा। लबाड साळो। हा, बरे। हा। वा, वा, वा। झिगला दुसरेर मांगन लामेलो। हा, पॉइंट दुसरेर मांग। साळेन केरो आपका मोटरसायकल लेर छ। हा। आपका घर भंदायर छ। आपका क्रूजर लेर छ। हा, हा। हा। कोनी का? हा। वळखलच। महाराज, लोक वळखलच। हा। मांगो मुंगो झिगला छ करण। हा रे। कुकाई? हा। मांगे मुंगे झिगलार। हा। हात तरी मोठे वेजाय। हा। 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 न तो पेटेम तरी गच वेजाय। वेजाय। अभी देखो नी महाराज। देखनी, झिगला। देखनी, अबई देखनी महाराज। हा, हा। येनी मोटरसायकल मांगन आये दे। हावनी। खडा देखेनी, हा, हा। हाड देखेनी, हा। गॅप देखेनी, वाकडा दबानन ले जावस। हा। वजी वो मोटरसायकल आळे सेरावच। हा। काई यार, काई मोटरसायकल छ तार। हा। आहा, हा, हा। मारुती कार फीक पडच। हा वा। हा बरे। कारण का? हा। अरे मांगी मुंगी छनी हो। लोक वळखलच नी। वळखलच नी। कोनी का? हा। कारण चालू विषय पर सुभाष उत्तम राठोड यांना सामती 51 रुपयार बहुमान मळो, भेटी बद्दल धन्यवाद। शाबास। चालू विषय सुरुवात। हा। कारण पाणी अंग पादो बचे अंग करम। ए पाणी अंग पादो बचे अंग। हा, हा। ए, आया जलमेन भिया कळ जाणू हित। हा, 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 हा। आजो भला लोकू पर कोनी रेणू चित। वा, वा, वा। हा। मरे रे बाद भिया काई लगो करम। ए पाणी आग बांधो। हा, हा। हो, हो। हा। हा। अब देखो, हा। एकदम भजनेन चले गे हम। चले गे, चले गे। भजनेन चले गे। हा, हा, हा। भागवत महाराजे सरीक, हा। अभय महाराजे सरीकेर घर मुकाम थाम दिन्या। हा। हा। हा, कनी महाराज? हा। काय डर लागरोच काय तो? कसे थमरो? एके घर थमगे। थमगे। पण ऊ मनक्या र मास्तर। ऊ मास्तर र। मास्तर र बापू। मास्तर। भजन कर लिदे सार रात। हा, सार रात। मास्तर भजन के लागो, चालो के लागो, आपण घर सो जा। मास्तरे घर चले जाय रो। चले गे हा। हा, जुतू करन दाडो निकळ्या। मस्त बाज नाक दिनो। हा, सोगे। गादी नाक दिनो। हा। सोगे हा। दाडो निकळगो। दाडो निकळगो। हा। हा। मॅडम माई चाय कररी। माई चाय कररी। पोहे कररी। हा। हा। मस्त जोरदार खालदे। अन छोरा झोळीम रोरो। अन छोरा झोळीम रोरो। हा। अन साहेबण माई चुलो कररी। अन साहेबेन केरी। साहेबेन हाक मारी, साहेब। ओ साहेब। साहेब। हा। छोरा झोळीम रोरोच क लागो। येन दूध तो परा। दूध परा। हा, हा। अरे बाप रे मको। आम चकितच वेगे भा। साहेबन रेन केला। अतरा दाड देखे बाई दूध परावतू मको। हावनी। अब ई साहेब कनाती दूध पराय लागो। साहेबन रेन केला, साहेब, हा। छोरा झोळीम रोरोच के लागो, छोरान दूध परा। दूध तो परा। अरे बाप रे, कवडा मोटो घोळा है साळो मको। हा, नसीब कुटेर पाळी आईनी मारा। पच वतेती साहेबेन तो काई के कोनी हा। आहा। साहेब चलेगो माई घरे। माई घरेम चलेगो। हा बा। हा। छोरान दूध परा नाको। परा नाको। अन बार डगरिया। हा। अब हमार पेटेम वात काटरी बाप। हा, साहेब। हमरे तान के साहेब, हा, दूध एक वात काचा मको रीस तो आईनी। हा, हा, आईनी। अरे कोनी भडा। हा, हा, हा। हमरे के कोनी साहेब, साहेब। तमेन रीस आव जाय मको। हा, हा। अरे कोनी तो खरी के लागो। को तो सही। हमरे तान के साहेब, साहेब। एकांदी छोरी, हा। जेर काई बाल बच्चा वेगेच, हा। वोन दूध परावतो हम देखे। पण तू कनाती दूध पराय लागो। हा, ई दूध छेई के लागो। हा, हा। जना साहेब को। ई डेअरी रो दूध छे। हा, हा, हा। हा, हा, बाटले रो। हा, हा। हा। ई दूध के लागो। हा। मारो कोनी। हा, बाटल वेगी छे नी बाप। हा, बाल बच्चान देखनी महाराज वळण पडो जको। हा, हा। बचपणेम बाटल देखिए। पर बचपणेम बाटल देखिए। हा, शाळा जाय जना पाणीर बाटल। हा वा। हा, सातवी आठवी लगस। हा। बियरेर बाटल। हा वा। हा, 10वी 15वी वेगी तो आयबीर बाटल महाराज। हा। हा, वाटे भागशीने डोवेन मरच र। हा। आपणच वळण लगाड रे। बराबर छ। हा। कारण, हा। समाजेन काई दिशा देर छ। हा। अन काई दिशा आपणेन लेर छ। वा, वा, वा। ई देखा ई। देखे। कारण पाणी आंग पा बांधो बचे सारू करम। ए पाणी आंग पा बांधो। हाय। ए सेवा भायान भिया कळगी रे वात। बोल। आया जीवनेमा भिया करा लिदो हित। हा। याडी सगुणारा लिदो भिया सातर। ए पाणी आंग पा बांधो। हा, हा। हो, हो। कारण चालू विषय पर कातीलाल हिरामन आडे एंदूर सामती 21 रुपया, नामदेव मोहन चव्हाण, ये चव्हाण साहेब सामती सुद्धा 21 रुपया बहुमान मळो, भेटी बद्दल धन्यवाद। शाबास। धन्यवाद। हा। आणि अबे ताणी बोले, चालेल का? हा, करताणी बाबो। हो। अभय महाराज कतीतरी थांबेले येतो, जल्दी आव। हावनी। कारण भजन कच र बाबो। हा। भजन काहीतरी मुद्दे पर ले जावा र, वा, वा, वा। लोकून कळ जाई चाय। जरूर। हा, हा। कारण भिया, हा। प्रेम भिया। काई छ? हा, प्रेम भिया। ओडी गडबड छ। थोडा महाराजन एवढी ध्यान देन लगाडो, कारण का थोडसेक वेळ भजन वेवाळो छ, काहीतरी मुद्दे पर भजन ले जावा। वा, वा। कारण भजन कच, छोरी केरी जाओ रे बापे नाराय, मारो मालक तारे पेटे मार। ए वा। छोरी केरी जाओ रे बापे नाराय। मारो मालक, मारो मालक तारे पेटे मार। छोरी केरी जाओ रे बापे नाराय। मारो मालक, मारो मालक तारे पेटे मार। हो, हो, काई कोर? हा। छोरी केरी छ ओरे बापेन र। वा, वा। मार मालक, तारे पेटे। मार मालक छ क लागो तार तारे पेटे। पेटे मा। विचार करो। हा। हा। हा रे। अभय महाराज। ए महाराज। भजन केरो छ। केरो छ। छोरी केरी छ ओरे बापेन र, हा। मारो मालक छ तारे पेटे मा। तार पेटे। अब धुंडणू महाराज। अब काई उतावळी आई तमे। हा। हा। कारण छोरी केरी जाओ रे बापेन र, ए मारो। मालक, मारो मालक तारे पेटे मार। छोरी केरी जाओ रे बापेन र। मारो मालक, मारो मालक तारे पेटे मार। ए धाने धाने रवो ई छोरी ना। ए हाओ। बोले लागे रवो रे बापेना। बोला, बोला। हा, कर जलम मारे पति नाराय। मारो मालक, मारो मालक तारे पेटे मार। छोरी बोल जाओ रे बापे नाराय। मारो मालक, हा। मारो मालक तारे पेटे मार। हो, हो। जेन काई बाप आणि याडी कछ। वा, वा, वा। याडीर पेटेर माईती जर छोरी जर वेगी, वा, वा। तोन बेटी कछ। कछ। अन बापेर पेटे माईती भी छोरी हुई तोन भाई कछ। भाई। पण छोरी केरी छ, हा। ए बा, ए बा। मार जो मालक छ कलागो, मार मालक। तार पेटे तार पेटेम छ, पेटेम। वा रे वा, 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 महाराज। पण वो तो हकीकत आस वेरी छ। कसे? हा। हा। मालकेर करल जात, मालकेन करल जलम। जलमेती जावच पराण। अब काई करल विचार। मारो मालक, मारो मालक, तारे भेले मारा। छोरी केरी जाओ रे बापेन राव। मारो मालक, हा। मालक, तारे भेले मारा। हो, हो, छोरी केरी छ बा, ए बा। मारो मालक तार पेटेम सुतोच कला। वा रे वा, वा, वा। यन तू जलम कर। जलम कर रे कर। अब हमार महाराज की हा वा। कतरी वेंडी वाते छ। ए बाप रे। रातेन म महाराजेन एक वात कोतो। काई को? क सेवालालेन तोळाराम घोडो कुण दिनो? कुण दिनो? भागवत महाराज के लागो। सेवा भायान कोई दिटे काई? हा, हा। सेवा भायान कोई दिटे काई के लागो? वा, वा, वा। सेवा भाया कुणसे घोडे बेटो जकोन दिटे काई के लागो? आवतो की एक नुज के दिए तो। नी र। हा। सेवा भायार तोळाराम घोडेन आपण दिटे कोनी, पण सामका याडीर वराडे गेवी आपण आबे महाराज। हा, हा। काई वातेच बडा। काई वातेच बडा। हा? सामका याडीर वाया लगारो। सामका याडीर डेरार माई धूड नागरीन आपण धूड भरन दिले बिया। और वाया खारो। काय बे बा? हा, हा। म्हणजे लोकुन भोगण्याम घालेरो न आपण वात सही करे। और टांगडी गो काई वन पूछ। और जोडी छोडो काई वन पूछ। काय भाऊजी? हा। अन मार भाऊजी भी घणो मोटपणिया छ र। हा। हमा घर पामणो आयो ई। तार भाऊजी? हा। तार भाऊजी मेळत छे जा। अब येन असो स्वयंपाक किदे हम। हा, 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 हा। असो जोरदार खराय। खराय। वागडा पोळी असो झुडपो। पुणेर पोळी खादो। हा। हा, चार पाच पोळी खादोई। हा, 12-13 खादो। परबाती उठो। उठो। मनरेन के लागो भाऊजी। भाऊजी। आपणेन के लागो संडासेन जायेर छ। जायेर छ, जायेर छ। अन मन क्या मनोमनी जर खालते तो 4 वाजता तीच। हा, कचौ तार तू समा। हा, समा। न तो डीपीर फी वडे सोय रे। रे नी। कोनी का? हा। पचवते ती काई किदो? हा। डबो भर लिदे। डबो भर लिदो। अन लिकळे। वही भी मार हातेम देखनी। हा। फुटको जो डबो र। हा। येर हातेम झला नाखो। के? तार भेनोई। हा। अन आचो डबो र। हा, तार हातेम। ई मार हातेम आवगो। तार भेनोई निकळो। हा। हा। गे हा। हा। अब ये हा, बेसगो संडासे। बेसगो। हात पाणी लेर जांग। हा, डबो चू। डबो खतम, खाली हो। आहा। अब ईरेन केरो, अरे बाप रे। तार भेनोईर जीव आकाशेन भम महाराज। डबो मन अतरा फसावस काई कला। अतरी पोळी खान डबो म डबेरो काई नास करना। सकला गो। हा। डबेरो मन देखेर समझे, देखेर सकला। देखेर छ बेटा। परबाती उठे। हा। हा? असोक लाडू पुरी खादो। उजी सांजेर मस्त स्वयंपाक बनाय। हा, हा, हा। मस्त जोरदार खाल्लो वागा। जोरदार खादो। सोगो आरामशीर। आरामशीर सोगो। हा, हा। 4 वाजता फोन लगाय। 4 वाजता फोन लगाय। करून जा। हा। करून जा फोन लगाय। हा। अबे महाराज। महाराज। टेम वेगी चा। उठो कलागो। हा। तमार काम तम करलो। करलो। मनरेन के लागो भाऊजी। भाऊजी। भर कलागो डबो। भर रे भर। अन वही मन कालेरच डबो चाय भेना कलागो, दुसरो डबो चाय। दुसरो। मन कालेन फसायच कलागो। हा। हा। जमा कोनी, दुसरो दस्तो जमा कोनी। आहा। पछ ऊज डबो महाराजेर हातेम झलाय, मा आबे महाराजेर हातेम। निकळे पांदीन। अन मारवाळो डबो म लेलदो। हा, हा, अभी काई किदो? हा। कालेन बेटा कलागो, म हात पाणी लेर आंग। हा, तू चुगोची। ई डबो चुगोच कला। मन फसायची तू। मन फसायच कला। आज तोन फसाव। आज म तोन फसावू कला। हा, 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 हा। पछ वते ती काई किदो? हवा। संडास बेसेर आंग। हात पाणी लेलदो। पेलोज हात पाणी लेलदो, जेर बाद संडासेन बेटो। वा, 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 वा। लगल रेगो कु। हा, हा, तोन आन केरो। काय भाऊजी? हा। अरे हानू जमेनी रे, जमेनी। हा। बराबर छ? नटकेन छोरी। कारण छोरी केरी जाओ रे बापेन रे। मारो मालक, मारो मालक, तारे बेले मारा। छोरी केरी जाओ रे बापेन रे। मारो मालक, हा। मालक, तारे बेले मारा। ए, पति बिना गमेनी रे मना। छोरी झरे कन्याकुमार। हा, मन वाया करणू लागा भेना रे। हा। छोरी केरी जाओ रे बापेन रे मारो। हा, हा। हो, हो। केरी छ बा। ए बा। मार मालक तार पेटेम सुतोच क लागो। कना। जतलगु मार मालकेन, हा, तू जलम दीच कोनी। वत्ते लगज वाया व कोनी। वतलगु क लागो वाया व कोनी। वा, वा। अन मार वाया करेर विचार छ क लागो। हा, हा। छोरी कन्या कुमारी छ। हा। अन बाप एन केरी छ बा। ए बाऊ। मार मालकेन तयार कर। कर। पण वो तो हकीकत अशी वेगी। कसे? मालकेन जलम दिनो, हा, तो बाप मररो छ। हाव। मालकेन जर जलम दिनो, बाप मररो। तो बाप मररो छ। हाव। अन बाप जर जीवतो रू कन को तो ई पेटेम सतारो छ। वा, वा, वा। पछ करनू कु काई करनू? कु काई? करन अबे ताणी बोले, अभी लास्ट राउंड छ। अन आजो, आजो रे भाया पोऱ्याती। सेवालाल बोला। आजो, आजो ए सामका उंबरीती। सामका बोला। या येना वेळा काई वेगी आये हो रा। उंबरी री सामकी माता। हो, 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 हो। जय सेवालाल, जय रामराव बापू।